Assalamu alaikum, hi viewers. आज दिमो अस इंडस लाइटिंग चार्जर नजर अस जरूरत चार्जर स्राख पे लाइटर तय वीडियो नजर इस करो ठीक गोट से आराम सान प्रेसर करो हूर खल स्ट्राइक सत आराम सान यल इस खुला इथे आराम सान खुलान जल्दबाजी करें कहें मे दोप तार ज़्मत अ तार पे अथी ये गो माइनस गो पॉजिटिव पॉजिटिव गो पॉजिटिव माइनस गो माइनस सत कुट दिमो लाइटर थोड़ा तार तार गल गन बे लाइक शेयर कमेंट करें माइनस गो माइनस सत क्रोहन गो क्रेंच सत तुत क्रोहन गो प्लस गो प्लस सत यह तूत मुश्किल ठीक कर अत लकुट शुर कर मगर गलत इत टेप वलन कहें अन गोड मिश वोल तथी टेप रस यह तुन अमे मूजूब क्या तुम वनो अस कम मूजूब वोन तेल कर कमेंट अगर समझ आमुत अत जाए तुम पेन पेंसिल यूज कर क्या अमे सी असल पे मौक क्या टेप रोल वाथ अतन टेप रोल वारिया बोड़ तो नजर वो पॉजिटिव टेप नेगेटिव वालन टेप गई अख तार कंप्लीट अगर फेसबुक पे वुचान तेल करो फॉलो अगर यूट्यूबस पे वुचान तेल करो सब्सक्राइब क्या फ्यूचर मज असल इंशाल्लाह वीडियो वोल माइनस टेप क्या जरूरी अगर ना टेप वोलो यह कर शार्ट मकलो करो तुम आराम सान चार्जर बंद जल्दबाजी मज आराम सान क्या बैटरी गई चार्ज कहें बाजार ये कम से कम 3 4 5 600 रुपये बचाए क्या कसब तेल बचाए 600 रुपये नत बचा थो तुम नजर पे चल गई वज लाइट आय वज लाइट